जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। नमस्कार परिणाम भोजपुरिया जहाना भोखे जा रहल बा होली में पावर स्टार पवन सिंह के धमाका। जी हाँ भैया, आप लोग बता दी कि पावर स्टार पवन सिंह के होली गीत के पहिलका गाना के पोस्टर आप लोग के बीच में आ गइल बा। स्क्रीन पर देख रहे बन जाओ, गाना के नाम बा लहंगवा लस लस करे। जी हाँ भैया, गाना के लिखे बड़े अरुण बिहारी छोटे बाबा बंसी के म्यूजिक बा और ये गाना में पवन सिंह और नीलम गिरी परफॉर्मेंस करत नजर आई लोग। और ये गाना वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी पर काल या परसों डायरेक्ट वीडियो रिलीज कर दिया जाए। जी हाँ, रिपोर्ट आ रहा बा काल ना तो परसों आप लोग के बीच में वीडियो आ जाए। एक अलावा भी 2021 में पावर स्टार पवन सिंह के 10 गो होली सॉन्ग आई। जी हाँ भैया, रिपोर्ट के मानी तो 10 गो होली सॉन्ग आवे वाला बा। जोना में से दूसरा गाना का नाम बा बबुआन के होली, जोना में आप लोग पवन सिंह और परमिला घोष के जोड़ी देखे के मिली। इ लोग के जोड़ी आप लोग नजर मिलाओ बबुआन से गाना में देखले बनी जा। तीसरा गाना में आप लोग पवन सिंह और डिम्पल सिंह के जोड़ी देखे के मिली। गाना के नाम का बा, गाना के कोना कंपनी से रिलीज कर ली, अभी एक कोनो खुलासा नहीं की गई। लेकिन पावर स्टार पवन सिंह के 2021 के पहिलका गाना के पोस्टर आप लोग के बीच में आ गइल बा, जोन गाना के नाम बा लहंगवा लस लस करता, जो कि बहुत जल्द कल ना तो परसों आप लोग के बीच में वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर दिया जाए। तो इंतजार करी जा, अब बैक टू बैक खाली पावर स्टार पवन सिंह के होली धमाका शुरू होके जा रहा बा। जी हाँ भैया, 4 गो गाना के जो कि वीडियो शूटिंग कंप्लीट कर ले बड़े पवन सिंह जी। रिपोर्ट के मानी तो 6 गो होली सॉन्ग के रिकॉर्डिंग जो कि कंप्लीट कर ले बड़े पवन सिंह जी और 10 गो तकरीबन उनकर होली गीत आवे वाला बात 2021 में। तो आप लोग इंतजार करी जा, अब बैक टू बैक पावर स्टार पवन सिंह के धमाका होके जा रहा बा। तो के इंतजार कर रहा बा पावर स्टार पवन सिंह के 2021 के पहिलका होली सॉन्ग के, जो होली सॉन्ग के नाम बा लहंगवा करता लस लस। तो अपन राय जरूरी कमेंट बॉक्स में बताई जा और ये वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा और भोजपुरी जगत के हर छोटे बड़ न्यूज जाने खातिर अपन भाषा वाला चैनल भोजपुरी फैंस क्लब के जरूर ही सब्सक्राइब कर लीजा। तो मिलता नहीं भैया अगला वीडियो में एगो नया न्यूज के साथ है, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।